क्या डरना है? नहीं। तो मानिम एन दिल्ली नू एका बारी लड़ाई नना लगियर, आ बाकी एन इन्ना गुंजा लगिया दिल्ली नू होल। आ बाकिम बाचकी रहचन, सरना किसी से नहीं डरना बाचकी चान। और जे समाज तर आलर और बुखलर आलर आंगे निमन याद नन्ता चान। अक्कुन जे नम्है मझी नू समाज अकय लेखा दव लेकन रहचा, पहले पुरखा ता बाबा बगय सरियर कुइका रहचय, बेच नू हेड़ो बेड़ो मनर की इज्जु अज्जु नंजय, फिर से 2000 गही बाद नू दव लेकन चलाबआ लक्कत, एम तो चाला अमा ख़ोंड़हा ही नामे ती चलाबआ लक्कत, मानिम मुड़मा चोखे तरती राजी पड़हा प्रार्थना सभा नंजय और एका लेखा एम्है आ ख़ोंड़हन गुट्ठी होहन्नी नंजय और अक्कुन दव लेकन चलबाना हो मले एथरा हेलरा और एम अक्कुन मानिम राजी पड़हा सरना प्रार्थना सभा महिला प्रकोष्ठ गही नामे गही बैनर तरे नलख नना गे लक्कर रअदम। एंगा गे, ईरा गे ख़क्खरा लगी, ये जे मांडर नू अकय समाज गही नामे रहचा, लेकिन इन्ना चाला टोंका बरचा ख़ने एंगा गे एरा गे ख़क्खरा कि इन्ना असन, इन्ना कोई सुरक्षा मल्ला, एन्ने लेखा रई। हो सके इया ता भाई बगय बहिन बगय तेंगोर कि एवंदा बग्गे पद्दा नू इन्ना पड़हा भवन कमचर, इया अखड़ा, इया लूरकुड़िया, इया तो चंडी अड्डा, इया देसवाली अड्डा, कजलोटी अड्डा, एवंदा बग्गे इन्ना कमचकर रअनय होतय। इन्ना पता लग्गो, जब एन इन्ना मांडर धरती नू राँची जिला गही जगह इन्ना खेड्डे एकासे थमसकी रएन एन, उर्मी हर सरना नू हर पद्दा पद्दा कालर ती इन्ना नलख नना गे हिलकी रई। बहिन बगायो, भाई बगायो, मानिम इन्ना नम्है समाज एकासे तितिर बितिर मंजकी रई और ई समाजन ख़ोंड़ना इन्ना प्रयास नन्ना का जरूरी रई। महते नम्है बरने वाला जे ख़द्दय गही रास्ता हुरमी बेड़ारओ कालो। इन्ना नम्है धरम, इन्ना नम्है समाज, इतना सुंदर समाज रई, इदिन इन्ना ने सरियो। मानिम इन्ना एन एकलौती बेटी रहचन इन्ना दुलारो ती इन्ना निंदकी रहचन, इन्ना एन्ने लेखा एंगा एन्ने नंजकी रहचन, जे इन्ना ये बिगड़ा का समाज में नंगन। अयंग चाला, अयंग सरना, धर्मेस इवंदा कोहा एंगा गे, ई कोहा बिगड़ा का समाज में इन्ना नलख नना गे सही करा दा। इन्ना एंगा कत्था एका गेच्छा कालगी, एकसानिम भी टोंका नाले नू रअनय, ये पद्दा नू रअनय, एन बोन पूरे जेतने आवाज काला लगी, आर ख़ंदरके मला, एड़पा तेरके मला, लेकिन समाज ही पैत नू बरके, अगर समाज ही पैत नू मा बरओर तो आर गे काफी सजा ख़क्खरो। इन्ना अयंग चाला इन्ना आह्वान नना हिलकी रई, चाला टोंका ती आह्वान नना हिलकी रई। मड़ई अड्डा नू ओर्मर मीटिंग ओक्कर के बाहर करानय, हे एम्है आदिवासी भाई बहिन, एंगा गजे निम्है दुखन तेंगा गे बरे, एंगा गे ओन टिप्पा मुझे, और निम्है दुखन तेंगे, एन निम्है दुखन स्वीकार नना गे तैयार रई। निम्है संगे समर्पित मनन कालोन, और निम्है हर कदम, हर कामन, हर संगे इन्ना एन समर्पित मनन की रओ भाई। लेकिन एन बअन इन्ना एन्देरगे इन्ना समाज के बिरदो लहरे कादय और एन्देरगे भटकरका रअदय। इन्ना ने एकासे ई मांडर क्षेत्र नू बिरसा ददस और चितरंजन भइयोस एकासे नलख ननालदय, ओन आवाज नू इन्ना पूरे देश और विदेश नू गुंजा लगी। इदिन नीम एरके और इन्ना दादा बगय निमन एकासे अरहा बोरा ने इन्ना नलख नन्ना मनो। एन बओन इन्ना महिला तरती एवंदा बग्गे आलय समाज नू नलख नना गे रअदय, आर ख़ेक्खा उठाबे। और भाई बगय हूँ ख़ेक्खा उठाबओर और माले। तो इन्ना सचमुच नू कहीं ना कहीं नम्है मझी नू बरनय, नलख नना गे आगे तरा झलकारनय और लग्गी आर एका तरा किनार मन्नय कानय। एन्देरगे एन्ने लेखा नलख नन्नय, एन आ लूर मलका आलय गे हूँ एन प्रार्थना रोज दिना नना लगे। और नेका गे दिमाग मल्ला, ने एकदम बल्लय आर गे भी रोज एन प्रार्थना नना लगे। सुबह और शाम आर गे एतने आह्वान नने कि बेद्दा बेद्दा आयो, नीन एकासे रअदी, चलरते रअदी, हे प्रकृति आयो, अन्नेम ओर्मा भइयो बग्गे ही दिमाग नू चलाबआय और एकदम दिमाग नू बुद्धि चिआय, चारो चौहद्दी ती एंग्है भाई बहिन बग्गेन एकदम जगाबआय, बअर की एन्ने लेखा इन्ना संदेश तइया लगेन, और एन बओन बग्गे ती बग्गे ओर्मा आलय समाज गही नलख नू इन्ना लगना मनो, तबे नम्है आगे तरा समाज परदो। और एन एंगा गे झारखंड प्रदेश गही इन्ना महासचिव कमचका रअनय महिला प्रकोष्ठ गही, जे भइयुस बआ लगियस कि उर्मी नेगचार सही से मनना चाहिए। धर्म गुरुसिन बआ लगियस, मानिम एन अदिन उर्मी चीजन, उर्मी पूरे झारखंड तन इन्ना चाँड़े ती चाँड़े इन्ना नन्ना गही प्रयास ननोन। और एन एका नेगचार इन्ना एकासे मनी, और एका कादम्बरी, एका दिन एकासे नन्ना इदिन इन्ना ओन्टा नेगचार ती इन्ना बेंजा मनो, और ओन्टा नेगचार ती इन्ना पाही मनो, ओन्टा नेगचार ती इन्ना पूजा मनो हर गुसन, एन्ने इन्ना सोच रई। इन्ना नम्है इवंदा 12 महीना नू कै गो पूजा मनी, इबड़न हुरमिन नन्ना रई, इन्ना 3 साल मनी, और पहान बदली मनी, आ पहानेस उक्का मा रअदस, मानिम पहानेस मइय्याँ, मानिम सिरा सीता आयो एकासे समर्पित रई आद, कुद्दते रई, 3-3 साल नू कुद्दते रई, और उल्ला माख़ा ताका लेखा कुद्दते रई, ताघरते रई निम्है मइय्याँ। उल्ला माख़ा पद्दन ख़ेंवचर की उइय्ये। इन्ना अन्ने सच्चाई शक्ति रई। जे सरना आयो बअदत आद एका लेखा बिल्ली दबी। आ बिल्लिन भी अख़ना मनो, मानिम इन्ना चाला आयो एका लेखा रूप रई अदी। आद भी इन्ना दव लेकन सरियर की उइय्ये। धर्मे बाबस इन्ना एका लेखा अवतार चिदस, पूरा शरीर नू, एक एक अंग नू, तब इन्ना नाम दुनिया नू रअदत और कुद्दा नुंगा लगदत। ई चीजन नम्है मझी नू बल्ला लगियय, जब एन 2004 ती उंदा जब तपस्या नंजन, 2009 गेच्छा तेंगन धड़ाधड़, धड़ाधड़, इन्ना सारा चीजन आयो डहरे एदआ हेलरा, और इन्ना अन्ने लेखम काम मना लगी, और आगे गही ओर एका लेखा काम मनो, इन्ना नम्है समाजन ने हूँ रोकआ पोल्लोर, और ने हूँ इन्ना टोकआ पोल्लोर, इन्ना चाला आयो बई हमेशा एन बेटी, इन्ना समाज संगे रई। एकअम भी क्षति बरओ तो टोकरी ती एन डबअर की उइयोन और समाजन आगे बढ़ाबओन बई। लेकिन इन्ना नलख ननो दादा बग्गे दिम इन्ना बिड़दो डहरे कानय और एन्ने लेखा नन्नय। से ले एन बओन कि इन्ना जब भी समाज नू काम ननोर तन मन धन ती समर्पित मनर की इन्ना नलख ननोर तब समाज आगे परदो। ये मला एंगा गे इय्या नलख ननर की एंग्है रोजी रोटी चलाबओन, या तो एंग्है एड़पा पल्ली चलाबओन, तो इन्ना समाज मल चलरो, चलरो का? तो इन्ना आगे बढ़ाबअना रई और बढ़ना रई। इन्ना नया साल बअनय, इन्ना नया साल नम्है मल्ली। नीकिम अख़दय कि इन्ना नया साल हिके दी? बअदत ना, नम्है नया साल मनी, नाम प्रकृतिन मनदत, आकार नहीं, निरंकार, जो चलने वाला जीव जंतु है, उसको हमने पूजते हैं। अदिन नाम पूजा नन्दत। तो नम्है पुना साल एका मनो, चैत महीना मनो, चैत तृतीया उल्ला नाम पूजा ननोत। इकला ननोत? नैगस के माध्यम ती ना, नैगस के माध्यम ती ननोत। नम्है मन उर्मी हरियर मनो, नौर पुइदो, आ पूंपन हो, नैगस के संगे पूजा ननोत। आद नम्है नया साल हको, झुमओत, गाओत, एका सुंदर तोपोत, बेसोत, सुंदर लग्गो नम्है नया साल। इन्ना नम्है नया साल मल्ली। इन्ना जरूर अमके, बिड़दो कत्थन कभी अमके सोचआ। एंगा ना डंडी पाड़ा तो नेवार टोली मंडली भी तैयार रहेंगे, क्योंकि समय कम है, इसलिए माफी चाहेंगे दीदी से भी। नहीं होगा ना। या यंग चाला डंडी पाड़ी चोए चोए बआ लगी ना मन बायरो। या यंग चाला डंडी पाड़ी चोए चोए बआ लगी ना मन बायरो। ए दायोला खानदान नमरा उरका या यंग कत्थन मेनोर एका अइय्या भी इन्ना नम्हा एका लेखा पुरखय कमचका रअनय आ डहरे नू नमा एकना रई। एन्देर नंजर पुरखय, कोदा अयस मा मोख़ा मोख़ा, तुम्बा मुन टंगरा टंगरा, ख़ल्ल कमचय, इन्ना नलख नंजय और उइय्या समाजन और अदिन नमा अम्बोत मोधरआ और एन होरमालन जय धर्मे बरे। ताली खड़खा चिआ, टाइम मल्ला, ई महासचिव को बढ़िया कत्थन तिंगिया। ये जादे मान सम्मानित लग सकन रअदन, अमके खिसरा नहीं हो। और चौहान साहब ने उत्तर हिड़ी बारे।